तुमको शेष थर पर पचार तुम मो सहित जीव ना नाई ना जीविनी जे आम पे एते त्याग करछथि ताको विपद बेले एका करते चली सीमा केमिति जानि छ स्वतः बाबू कर दीना ताको किडनी नष्ट हे जाईसी स्पंदन देह केमिति अछि जुली पापा डॉक्टर को सहित कथा होतिले एबे तक कंडीशन क्रिटिकल स्टेज रे जुली ओ तो गति तरे भलो पाउथिली पार्थ किंतु परिस्थिति रे पड़ी स्पंदन को नार सिंदूर पिंधि सारिबा परे मो केबे भी तम कथा भाबिनी तबे मोर सबुदिन पाई भलो बंधु ए रहिबो स्पंदन को संग हिसाब रे आम संपर्क आहुरी आगो बुझिबो सेही संपर्क रो तई तबे ठाकुर को डाको मो स्पंदन केमिति भलो ए जा हजार हजार पेशेंट को नुआ जीवन दउथियो मो संग डॉक्टर स्पंदन दास केबे भी जीवन युद्ध रे हारि जीवन जुली तमे जो व्यस्त होनी से खूब शीघ्र भलो रे फेरिबो बाबा बाबा स्पंदन को देबे केमिति अछि डॉक्टर कौन कहले त कौन होईछि अरे 3 मास ভিতরে কিডনি ট্রান্সপ্লান্ট নহলে মোটা বড় বঞ্চিবা অসম্ভব নাই বাবা আপড়া সেমিতি জবাব अरे मुझे भी काम करो रे के निज जीवन को बाँचे लगे किडनी डोनेट करिबो मु भी जानि पारु के सदा बता केही न मिलेबी मो स्पंदन को मु केने देबी बाबा सरकार पले तक भाई हसी हसी को जीवन दे दे ग्यास का तुम केरे जोगाड़ करी बाबा या मत ताबानु कोइछि रे बा जेबी तो काहे कि मो पुओ को दे भलो करिबो पड़ो हट तो भलो नाही तो के फिर उठिया सकता है बुझाणी चिका मो पर कमर निश्चय व्यस्त होती तमे खूब शीघ्र भलो हिजो तमर किछि होबनी जुली मोर किछि होबा गुरु मो तम कथा चिंता करि सारछि अरे संग तो भी आसे जो जाओ बहुत भलो होला जानि जो निधाट लोग महाय सुखरे संसार करबा को बसिना बडको मो जानिबा को पहिले से मो संग पार्थर प्रेमिका बोली ओडा सेतिर मोटा भलो चोर कर्तव्य करबा को चाहिए जुली हसी हसी ता प्रेम को सैक्रिफाइस कर देला 1200 बढ़ी को जीवन बचेबा को चाहिए निजे हसी हसी लोहर चंद्रमा को डेई पड़ला आपण को डाट सब कथा जानि सारा परे केमिति मो सागर प्रेमिका सहित मो संसार करि जाते का सेति पई मो जाने सुने जुली को अवॉइड करतेली बंदर लेबे एबे तो मोटा अस्तगामी सूर्य पालटी जाईची दूर दिक्पड़े लहिज बागरु मो पार्थ को तो अम्मा डन टेकी दबाकु नहीं सुनो अरे मानुची अतीत रे मो जुली को भलो पाउथली किंतु से तो स्त्री मो स्त्री बाबू से तो प्रेमिका थिला किंतु मो जुली को भूली साइज रे सागो बोलिनो दा झियोटेर ना तो होची प्रेमिका ए सागो प्रेमिका को कोन केबे भूली हुए अरे तू पर मत से दिले बुझे कहिलु ए सांगो पाई पूरा दुनिया को भूली हुए बोली सबु परे भी तू होच मो निजर मଣିଷ तो खुशी को छोड़ी नहीं
ମୁଁ କେବେ ବି ଖୁସିରେ ରହିପାରିବିନି ସାଙ୍ଗ, କେବେ ବି ଖୁସିରେ ରହିପାରିବିନି। ଏଇ ସାଙ୍ଗ ମରଣର ନିମନ୍ତ୍ରଣ ପତ୍ର ପାଇଥିବା ତୋର ଏଇ ସାଙ୍ଗଟାର କଥା ତୁ ରଖିବୁ। ସିଏ ତୋ କଥା ରଖିବ କି ନାହିଁ ସେ କଥା ମୁଁ ଜାଣିନି, ହେଲେ ମୋ ଘର ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀକି ମୁଁ ଆଉ କାହା ହାତରେ ଟେକି ଦେଇପାରିବିନି। କିନ୍ତୁ ଡାଡ୍, ଅତୀତରେ କିଏ କାହାକୁ ଭଲ ପାଉଥିଲା ସେ କଥା ଜାଣିବା ମୋ ଦରକାର ନାହିଁ। ମୁଁ କେବଳ ଏତିକି ଜାଣିଛି 7 ଜନ୍ମ ପାଇଁ ଜୁଲି ହେଉଛି ମୋ ଘରର କୁଳ ବୋହୂ। ନାଇଁ ଡାଡ୍, ଦୋକାନରୁ ବାକି ଆଣି ଖାଇଦେଲେ ତା ହଜମ ହୁଏନି, ଆଉ କାହା ସିଲଟରେ ଲେଖିଦେଲେ ପାଠ ହୁଏନି। ଠିକ ସେମିତି ମୁଁ ଆଉ କାହା ମାନଙ୍କୁ ନିଜର କରିବି କେମିତି? ଜୁଲି ମନରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧିବା ଆଗରୁ ପାଠନାରେ ଟିକିଲି ପିନ୍ଧି ସେଲ୍ଫି ନେଇ ଚାଲିଛି ନା। ପଢାଘରକୁ ଯେତେ ସୁନ୍ଦର କରି ସଜେଇଲେ ବି ସେ କେବେ ଟିଚର ହେଇଯିବନି ନା। ଏ ଜନ୍ମ କଣ ସ୍ପନ୍ଦନ? 7 ଜନ୍ମ ପାଇଁ ମୁଁ ତମ ଅର୍ଦ୍ଧାଙ୍ଗିନୀ ଆସନରେ ବସି ସାରିଛି। ତମେ ମତେ କେବେ ନିଜର ନ କର ପଛେ, କିନ୍ତୁ ମୁଁ ତମକୁ ମୋ ନିଜର ଭାବି ନେଇଛି। ଅତୀତରେ ପ୍ରାର୍ଥନାରେ ଟିକିଲି ପିନ୍ଧି ସେଲ୍ଫି ନେଲା ବେଳେ ଏ ସିନ୍ଧି ସିନ୍ଦୁର ମୂଲ୍ୟ ମୁଁ ବୁଝି ନଥିଲି। ଆଉ ତମ ନାଁରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ସାରିବା ପରେ ମୁଁ କେବେ ବି ଆଉ କାହା କଥା ଭାବିନି। ଯଦି ବଞ୍ଚିବି କେବଳ ତମରି ସହିତ ବଞ୍ଚିବି, ଆଉ ଯଦି ମରିବି କେବଳ ତମରି ସହିତ ମରିବି। ହେଲେ ତମକୁ ଛାଡ଼ିବ କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି, କୁଆଡ଼େ ବି ନୁହଁ। ସମସ୍ତଙ୍କ ଜୀବନରେ ବେଳେ ବେଳେ ପ୍ରେମ ଆସିଥାଏ, ଭାଗ୍ୟ ଆଉ ସମୟର ସାପ ସିଡ଼ି ଖେଳ ଭିତରେ କିଏ ଭାଗ୍ୟରେ ଥାଏ ତ କିଏ ଭାଗ୍ୟରେ ନଥାଏ। ଆରେ ପାଗଳା, ସେଦିନ ତୋ ଝିଅଟା ନିଜ କଥା ଚିନ୍ତା ନକରି 2 ପରିବାରର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ତୋର ଅର୍ଦ୍ଧାଙ୍ଗିନୀ ହେଇଗଲା, ତ ତାକୁ ଅନାଥ ଟେକି ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ? ତାହେଲେ ଭଗବାନ ପାଖରେ ମୁଁ ଦୋଷୀ ପାଲଟି ଯାଇଥାନ୍ତି ନା। ସାରା ଜୀବନ ଅନୁତାପ ନିଆରେ ଜଳିଥାନ୍ତି। ଅସମ୍ଭବଟା କେବେ ସମ୍ଭବ ହେଇପାରିବନି। ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୋର 2ଟା କିଡନୀ ମୁଁ ତତେ ଦେଇଦେବି, ହେଲେ ମୋ ଘର ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀକି ମୁଁ କାହା ହାତରେ ଟେକି ଦେଇପାରିବି? ମୋର ଯଦି କିଛି ହେଇଯାଏ ନା, ସାରା ଜୀବନ କଣ ଆପଣ ଜୁଲିର ବିଧବା ବେଶ ଦେଖିପାରିବେ? ଏ ପାଗଳା ତୋର କିଛି ହବନି। ମୋ ଠାରୁ ତତେ କେହି ଛଡ଼େଇ ନେଇପାରିବି। ଚୁଲି ସହିତ ସୁଖର ଡଙ୍ଗାଟାକୁ ତୁ ଆହୁରି ଆଗକୁ ବାହି ନେବୁ। ଆଉ ତମ 2 ଜଣଙ୍କ ଖୁସିର ସଂସାର ଦେଖି ମୋ ନାତି ନାତୁଣୀ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଜେଜେ ଡାକ ଶୁଣି ହସି ହସି ଦୁନିଆରୁ ମୁଁ ବିଦାୟ ନେବି।